नमस्कार प्रणाम भोजपुरिया भैया लोग। और सब बताई कैसे बानी रुआ सब है। उम्मीद करतनी रुआ सब ठीक ठाक होखा भैया और हमहू ठीक बानी। तो स्वागत बाटे आप सबके राइटर विजय बागी के चैनल पर। और आज उपस्थित बानी भैया रुआ सबके बीच में लेके ठेठ देहाती भोजपुरी फगुआ गीत। और दिल से बताओ तनी भैया कि एकर कोरस करवा के नया म्यूजिक बनवा के आ गायकी कर देतनी तो होली में एकदम ब्लास्ट करी भैया। तो चलिए देर न करते हुए मैटर के शुरुआत कइल जा कि कैसे ए गीत के गावे के बा, का एकर धुन बा, का लय बा। लेकिन वीडियो स्टार्ट कर से पहले भी एगो बात बतावल चाहब। रउआ अगर नया सिंगर बानी आ सिंगिंग में इंटरेस्ट बा, अच्छा मैटर के तलाश में भटकतानी, बढ़िया गीत नहीं खे मिलत, सही तुकबंदी नहीं खे मिलत, या आपके मनपसंद के मैटर नहीं खे मिलत, तब भैया अगर हमारा चैनल पर आ गए बानी तो सबसे पहले चैनल के सब्सक्राइब कर लें, बेल आइकन प्रेस कर लें, ताकि हर रोज़ रुआ के नया नया मैटर सुने के, देखे के और गावे के मिलत रही भैया। हर तरह के गीत हम लिखिला, सैड सॉन्ग, लव सॉन्ग, ऑर्केस्ट्रा सॉन्ग, रोमांटिक सॉन्ग, धोबी गीत, पूर्वी गीत, तहसीनली तमाम प्रकार के गीत। रुआ कोनो प्रकार के मैटर लिखवाओ के बा, बिल्कुल उचित चार्ज पर रुआ के गाना व्हाट्सअप के जरिए मिल जाए। और व्हाट्सअप के नंबर हम डिस्क्रिप्शन में डाल देले बने भैया। देखिए आज के गाना कैसे गाओ के बाटे। एगो औरतिया के पति प्रदेश बड़ा नहीं, फागुन के महीना में देखी का कहतिया। हरे मारी ली ननदटी भोली पिया, घरे आ जाई खेले ला होली। मारेली ननदटी भोली पिया, घरे आ जाई खेले ला होली। आ जाई खेले ला होली हो, आ जाई खेले ला होली। आहना तो उपास रही चोली पिया, घरे आ जाई खेले ला होली। मारेली ननदटी भोली पिया, घरे आ जाई खेले ला होली। तो भैया ये मुखड़ा लेकर हुआ सबके बीच में उपस्थित रहनी है और उम्मीद करतनी मुखड़ा पसंद होई। अगर ये मुखड़ा पसंद बा, फुल गीत लिखवावे के चाहतनी तो बिल्कुल उचित चार्ज पर गाना रुआ के व्हाट्सअप के जरिए मिल जाए। हमारे व्हाट्सअप के नंबर बाटे 8874473128। कोनो प्रकार के मीटर लिखवाओ होखे, चाहे नया म्यूजिक बनवाओ होखे, बेहिचक रुआ कॉल या व्हाट्सअप कर सकतनी। मिलत नहीं अगला वीडियो में, तब तक अनुमति चाहतनी। नमस्कार प्रणाम धन्यवाद भैया। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज।